बहुत धन्यवाद आप सबो ला, जेन आज के सुंदर से छट्ठी कार्यक्रम म आके प्रथम पुत्र रत्न जो कि आज प्राप्ति होए हे, ओला आप मन आशीर्वाद दे, ओखर लिए आप सबो ला, जम्मो संगी संगवारी, हितवा मितवा, दाई दीदी, भाई बहिनी और संगे संग वो जम्मो कलाकार जेमन अपन अमूल्य समय निकाल के आज के सुंदर से कार्यक्रम म समाहित होए के प्रयास करे, आप सबो ला हृदय से धन्यवाद हे। संगी संगवारी, भाई कलाकार और जो भाई मन नहीं आ पाए हे, ओला भी दिल से धन्यवाद, जो कि इंटरनेट के माध्यम से आप बहुत ही सुंदर भाव के साथ कॉन्ग्रेचुलेशन हो या फिर जो भी शुभ प्राप्ति स्वरूप एक सुंदर भाव प्रकट करके आप सबो नन्हा मुन्हा ला आशीर्वाद दे के प्रयास करे, ओखर लिए आप जम्मो भैया मन ला, भाई मन ला, दीदी मन ला, जम्मो कलाकार संगवारी मन ला मैं हृदय से धन्यवाद देवत हूँ। जय हिंद, जय छत्तीसगढ़।